सब संगी मन ला बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ी संगी हो। अउ आज के ब्लॉग में स्वागत हे। अउ तोहर भाई हा धान लुए जाही सुबह सुबह, मस्त दबा के खाना वाना खा डरे हूँ बिना नहाए के। देवा काबर काम करे जाना है, नहाए नहीं होय, नहा भी लेना रहिस, लेकिन नहीं नहाए। बोलो माँ लक्ष्मी माता की जय। नरियर निछत हे हमर, नरियर निछाही तेकर जय। त संगी हो, अम्मा पापा मन चल दे हे लेके हंसिया वंसिया, अउ हमन जात हन दोनों भाई रेंगत रेंगत वही वाला रोड ले, फेर कांटा वांटा वाला यार। एती का ना गर्मी के समय में गरुआ बइला ढिलाथे ना, त फेर होथे साफ। बाकी तो सब पूरा, जब तक गरुआ भैंसा नहीं ढिला रहा तब तक कचरा टाइप पूरा। हंसिया वंसिया लेके चल दे हे, प्रसाद और सब फोरही नरियर। तेकर लुआई चालू तुम लोग के भाई का धान। शाम को फिर फटाका फोड़ते हैं आज दबा के। त संगी हो, पापा मन पहुंच गए पहली ले, वो नरियर वरियर फोरत हे प्रसाद भगवान के। पहली पूजा जय। अउ पानी निकलही तेल मैं पिहा संगी हो, ओमा मच्छी इतना का ज्यादा का, हमन ला ज्यादा जरूरत हे पापा ओकर। अहू मन आए हमर बहिनी मन हंसिया वंसिया धर के, हमर नया नया कुर्ता मन ला पहिन पहिन के आहे, देखत हे। इसने में कुर्ता पैंट मन टिकही मोर का। अपने कैसे बिचारी मन ला पहिने अपने मन कैसे कहा, देखा संगी हो, धोखा। अउ एक गिलास पानी निकाले लगत हे यार। अउ एमन हरियर अच्छे कका मन के हे, अउ हमन के देखे था हो गए पूरा, देखा था एकदम मजा आ जाही लुए में लगत हे। हरियर पानी देखा था संग मोर बहिनी मन पियत हे। हा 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 कहत हे कचरा दिखता। अउ हमू ला देवन जी, यही अकेला अकेला पियत तुमन। महू हा थोकन पी लेथों, टेस्ट बढ़िया थे भाई, अब बचा देथों। प्रसाद दे ना रे हमू ला रे छोटू। मजा आ गया लेका। ओए, पी दो फिर सब लोग मैं। ये तो अकेला अकेला नरियरो प्रसाद खाए चालू कर डारे, देखा था हाथ में धर डारे बड़का। तोर बर थोकन हे करत हे। अब खाए बर संगी हो, देखा था कतना कन घर के बिही लाहे अम्मा हे, एक झोला नहीं हे। हमार छत्तीसगढ़िया सेव हे। अउ पापा धान लुए चालू कर दिस, सब हमन भिड़ जात हन। ये दे हमर हंसिया वंसिया आगे सब पूरा। जैसे कि देख सकत संगी हो, गुरुजी मन आहे लगत सब धान के बूता करे वही जी। अब हमन लू ला के फिर जाबो, आई ले बस जाबो आज लू के घर। हमर भाई लुए के चालू कर दिस। मजा आत हे जी। अत्यंत। आराम से देखबे, हाथ वाथ ला मत काट डारबे, फिर फांदा बाढ़ जाही। त संगी हो, हमर आधा धान लुआ गे, अब आधा बचे हो, पानी पियत हन। अब पसीना बहुत निकलत हे, तेकर ले जाबो, तेकर ले लू के ला जल्दी जल्दी घर। पसीना निकले, ठंडा ठंडा हवा चलत हे, मजा आ गया एकदम। त संगी हो, बहुत मेहनत करे के बाद पसीना निकलत ले हमर खेत लगभग लुआ गया यार। बहुत पसीना निकल गया भाई, पूरा पसीना निकल गए, थक भी गए, लेकिन लुआ गए, मजा आ गए। छोट मोटी खेत रहिसे, ए दे पूरा लुआ गए हमर खेत ह मस्त। जाके मस्त अब नहाना है, फ्रेश होना है, तो कल शाम के फटाका फोड़ना अउ रंगोली प्रतियोगिता रथे हमर पारा म, मस्त मजा आ जाही। सब कोई थोकन बसे तो बचे रहिसे, हो गई, ते कल जाबो अब। त संगी हो, जाए के बेरा हमर अउ खेत ला बीच में रहे, तेहू ल देख लेथन। एहू लुए के लाइक हो गए हे, एहू लुए आबो, दिवाली खत्म हो जाही, तेकर बाद बढ़िया। काबर जितना जल्दी धान वान सकला जाए, तेते बढ़िया। अब हमन पहुंच गए हमर एहू खेत, अउ देख सकत हो जैसे कि एहू ह हो गए लुए के लाइक मस्त। अब ए होई दिवाली के बाद चालू। त संगी हो, खेत ले आए के बाद नहा खा के एकदम फ्रेश हो गए हन। अउ अभी थोड़ा दोपहर के, I mean to से दोपहर से शाम होने वाला है। वो हमर मोहल्ला में दिवाली में रंगोली प्रतियोगिता और कुर्सी उर्सी दौड़ होथे, त फिर चलथन। अउ हो सके तो क्विज वाला मोरो नाव हे, त देखथन इधर कौन होथे विनर। अगले साल तो तोरो भाई जीते थे, तुम लोग का भाई। त चलथन फिर बिना देरी किए, काबर रंगोली चालू हो गए हे। अब हमरो इहाँ नोनिया चलते हे, पारा भर के बहुत भी आर थे, चलथन। संगी हो, बहुत ही इच्छा के बाद रंगोली बन गए हे पूरी तरीका से। और हर साल की भांति 35 मिनट के टाइम दे रहिस, लेकिन घड़ी देखे पाइस त 5 मिनट एक्स्ट्रा, 40 मिनट हो गए। अब बन के रेडी है पूरा, वो हमर जनता जनार्दन मन आ गए सब कोई। और तुहू मन कमेंट करके बताइए कैसे बने रंगोली है। और तुम्हारा देखा तुम्हारा रंगोली फिर पूरा सब कोई केला कैसे कैसे बने तेला। और फोटो खिंचावे में खड़े हैं। और देखा जावा संगी हो, लाइन से कमेंट करके बताइए, नंबर ला देखा जावा, 22 नंबर है, 21 नंबर के, अउ ए हर 20 नंबर के, अउ ए माता अउ रामा कहत हे, मैं नहीं जानव कहत हे। ए 19, 18। हमर बस्ती वस्ती मोहल्ला गांव भर के मन देखे आए, कैसे कमेंट करके बतइहा, कमेंट करके बतइहा, देख के बतइहा हो। बने मेकअप पोते हस माता राम, नहीं पोते। नहीं सुना। तभे तो कहे जी, नहीं सुना, तभे कहत जी, सुनती तो गारी नहीं देते जी मोला जी। हाँ वो। हमर विकासो सर जी आए छुट्टी लेके दिवाली मनाए। अउ मन के निर्णय विर्णय चलत हे। आही ना। ओए, हेलो। ओ लइका रोवत हे संगी हो देख के मोला। ई मन सब कोई बनाए रंगोली ल पूरा। हमन बनाए हन त। अब एहू बनाए हो कहत हे संगी हो, वेल्डिंग वाला रंगोली। अउ बाकी माता राम मन बैठे हे, जेमन रेंगे नहीं सकत हे ढंग से, तेमन। चाची उठा त काय बताओ। संगी हो, हमर अंजलि अउ नोनी हा ए वाला रंगोली बनाए हे, जो कि ज्यादा नहीं दिखत हे, लेकिन दिखत हे, बढ़िया हे। तहूँ ले इनाम मिलही, टेंशन मत ले। त संगी हो, अब रंगोली हो गए, अब क्विज वाला चलही प्रतियोगिता में भाग ले हों मैं हा। एहू लइका मन नहीं ले हे, त मैं जात हों खेलना। तुमन ले? झूठ, नाव देख के बताहा तुमन ला। अभी सबले शुरू चिट्ठा उठाए ल परही, महूँ उठात रहे, नहूँ उठात रहे, सब कोई। अब एकरे द्वारा हमर सहपाठी मित्र बनही, कौन कौन बनत हे। रंगोली के तीसरा विनर जागेश्वरी कंवर, कविता कुमारी पटेल रंगोली में दूसरा विजेता। फर्स्ट रंगोली विजेता खुशबू कुमारी पटेल। और हमारे विकास सर जी द्वारा इनको प्रथम पुरस्कार दिए जाता हुआ। कन्हैयालाल पटेल जी के द्वारा दिया जाए पुरस्कार। तीसरा, तीसरा, तीसरा क्विज वाला। और सेकंड प्राइज के लिए कुमारी एमन सामान्य ज्ञान वाला के दूसरा विनर हे, दूसरा विजेता। तरुण गुरुजी द्वारा इनाम दिया जाता हुआ 500 रुपया। गुरुजी वीडियो बनाथे ना वो, नोनी ते कहाँ टेंशन लेता था। फोटो खींच दे, फोटो खींच दे, खींच दे भैया। हाँ। सामान्य ज्ञान वाले पहले विजेता कविता एंड प्रशांत। बहुत बहुत बधाई हो दोस्त, बहुत बहुत बधाई हो। जोरदार तालियां बजाओ बच्चे लोग। बस, अब शांत, अब शांत। जोरदार ताली से स्वागत। हाँ, रुक जा। तो संगी हो, हमारे सब दर्शक वर्षक एवं हमार बोला जाए तो जो घोषणा करते हैं, हमार घोषणा करता है सब पूरा जजमान मन, तरुण गुरुजी, कन्हैया गुरुजी, सागर भैया है, हमार पापा, अउ हमार विकास सर, प्रशांत भाई, दुर्गेशो भाई आहे, अउ बड़े पापा बैठे, अउ बाकी सब लइका मन, दर्शकगण। हैप्पी होली। तो हमारे इस वर्ष के कुर्सी दौड़ के विजेता ये बच्ची है। हाँ, चलिए जी। तो कुमारी सुमन इस बार कुर्सी दौड़ की द्वितीय विजेता, प्रशांत भाई द्वारा पुरस्कार दिया जाता है इनको। तो कुमारी इच्छा इस बार कुर्सी दौड़ के प्रथम विजेता। कृपया यहाँ पे आए, अपना संतोष सोनी भाई ना। राम राम कहि देवा। रंगोली प्रतियोगिता तो आ गए ना, जीत भी गए, पर एदार तीसरा आ गए, पर कोई बात नहीं, हमेशा जीतना अच्छा नहीं रहे। हमर बहिनी मन उहाँ ले आए के बाद रंगोली बनात हे संगी हो घर में, मस्त देख सकत हा। अउ मैं हा पनीर बिसा के लाए हूँ, पनीर बनाही अउ पूड़ी उड़ी मस्त खाहूँ आज। संगी हो, बहुत मेहनत करवाए के बाद मोर घर के मन पनीर, आलू सब्जी, चना बन गए, अउ पूड़ी उड़ी बन गए, अब खाना है। अउ खीरो बन गए संगी हो हमार घले, दबा के खाहूँ अब मैं तो। तो संगी हो, दिन हो पूड़ी चिपकाई सर, हाथ हाथ पिरा गए भाई, तब तो खाना बनता है, तो खा के मिलता है फिर।